मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। जो पानी रोया भी दूर हो जहाँ के रहे ना दूर हो रुको जो पानी रहे भी दूर हो आज जब मरले धीरे को गइलो देहिया में ठीक जब मरले धीरे को गइलो देहिया में ठीक बीचे सड़क के पटू को दिले बा साइकिल से ठोक देले बा हाया तो के मेरा गया के रोक देले बा साइकिलिया वाली छोड़ी हमें ठोक देले बा मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। अरे अबे पापा नहीं करे अरे भाई दो ले बनिया रे दादा मन छोड़ भइला मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। रहे घमंडे में पूरा भरपूर हो देहिया पगिरल बा फूटल बा मुड़ हो एही कारण गोर के भइल मशहूर हो भागे चिड़ैया जैसे भागल बा फूर हो रहे घमंडे में पूरा भरपूर हो देहिया पगिरल बा फूटल बा मुड़ हो एही कारण गोर के भइल मशहूर हो भागे चिड़ैया जैसे भागल बा फूर हो दर्द होला पोरा पोरा गिरे नाहे नासिलोर दर्द होला पोरा पोरा गिरे नाहे नासिलोर फंस के गलियों में कोटा ले बा हाय सके में आगे के रोक देले बा साइकिलिया वाले साइकिल से ठोक देले बा हाय सके में आगे के रोक देले बा साइकिलिया वाली छोड़ी हमें ठोक देले बा डीजे साजन राजा मिसाइल बातमानी गौरव के राहे रे ओ कर जवानी खेसब देखलस राहुल राजा धानी सुबोध मनी सनही पिएला पानी तधारा ये चुस्सा तो राइतारा मिठू मिसाइल बातमानी गजब के राहे रे ओ कर जवानी खेसब देखलस राहुल राजा धानी सुबोध अनिल नहीं पिएला पानी आ भेट भइल रल भल मन गइल बा पिघल भेट भइल रल भल मन गइल बा पिघल अरे दिला पमुच बिले बा हाय चके में आगे के रोक देले बा साइकिलिया वाली साइकिल से ठोक देले बा हाय चके में आगे के रोक देले बा साइकिलिया वाली साइकिल से ठोक देले अरे जाए ना दे अरे जाए ना दे रे चिल्ले नु बानी बिहान डाई नु दोनों भाई मिल के कच्चे चीज बैठा दिया ठीक है ओके मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।